अस्सलामुअलैकुम स्टूडेंट्स, इंशाअल्लाह आज की वीडियो में हम क्लास 9th इंग्लिश के यूनिट 5 यानी डेफोडिल्स के उन तमाम क्वेश्चंस के नहायत ही आसान और मुख्तसर से जवाबात विद ट्रांसलेशन और एक्सप्लेनेशन आपको प्रोवाइड करेंगे, जो यूनिट के अंदर भी मौजूद हैं और एक्सरसाइज में भी मौजूद हैं, यानी तमाम क्वेश्चन आंसर। इससे पहले मैं जो प्रीवियस लेसन्स हैं उनके तमाम के जो जितने भी क्वेश्चंस हैं उनके नहायत आसान आंसर्स में प्रोवाइड कर चुका हूँ। इंशाअल्लाह मैं उस प्लेलिस्ट का लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दूँगा, तो आप वो भी देख सकते हैं। अगर आप क्लास 9th के स्टूडेंट्स हैं तो इंशाअल्लाह ये वीडियोज़ आपके लिए मुफीद साबित होंगी। तो आइए शुरू करते हैं। तो पहले जो है ये यूनिट के क्वेश्चन हैं, ठीक है, यूनिट क्वेश्चन आंसर यानी जो यूनिट के अंदर मौजूद हैं। तो पहला सवाल है, हाउ डू यू कंपेयर द डेफोडिल्स विद द स्टार्स, यानी आप आबी नरगिस का मुवाजना सितारों से कैसे करते हैं। तो डेफोडिल्स कहते हैं आबी नरगिस को, ठीक है, और कंपेयर कहते हैं मुवाजना करना, और स्टार्स सितारों को कहते हैं। तो कैसे कर सकते हैं। द डेफोडिल्स स्ट्रेच इन अ नेवर एंडिंग लाइन लाइक द स्टार्स, they are as countless as the stars. In this way we compare the daffodils with the stars, यानी आबी नरगिस सितारों की तरह एक ना ख़त्म होने वाली कितार में फैले हुए होते हैं। ये सितारों की तरह लातादाद होते हैं। इस तरह हम आबी नरगिस का मुवाजना सितारों से करते हैं। तो इसमें कुछ अल्फाज हैं, जैसा कि स्ट्रेच का मतलब होता है फैले हुए, फैलना, ठीक है। नेवर एंडिंग ना ख़त्म होने वाली, लाइन तो कितार को कहते हैं, ठीक है। उसके बाद काउंटलेस का मतलब होता है लातादाद, स्टार सितारों को कहते हैं, और बाकी तो आसान। इन दिस वे का मतलब होता है इस तरह, ठीक है। तो मैं कोशिश कर रहा हूँ कि आसान से आंसर्स हों, एवरेज स्टूडेंट्स भी याद कर लें और वीक स्टूडेंट्स भी इनको याद कर सकें। क्वेश्चन नंबर 2 है, हाउ डज़ द पोइट फील इन द कंपनी ऑफ द डेफोडिल्स, यानी शायर आबी नरगिसों की रिफ़ाकत में कैसा महसूस करते हैं। तो कंपनी कहते हैं रिफ़ाकत को, साथ होने को, ठीक है। यहाँ रिफ़ाकत लिखा हुआ है, साथ होने को भी कहते हैं, ठीक है। तो इसका आंसर है, निहायत ही आसान सा आंसर है, द पोइट इंजॉयज द कंपनी ऑफ द डेफोडिल्स, ठीक है। ही फील्स हैप्पीनेस व्हेन ही सीज देम अगेन एंड अगेन, यानी शायर आबी नरगिसों की रिफ़ाकत से लुत्फ़ अंदोज़ होते हैं, जब वो उन्हें बार बार देखते हैं तो खुशी महसूस करते हैं। तो यहाँ कोई मुश्किल लफ्ज़ नहीं है मेरे ख़्याल में। हैप्पीनेस का मतलब होता है खुशी, और अगेन एंड अगेन का मतलब होता है बार बार, ठीक है। क्वेश्चन नंबर 3 है, अच्छा अब यहाँ से एक्सरसाइज के क्वेश्चन शुरू हो गए, ठीक है। तो क्वेश्चन नंबर 1 एक्सरसाइज का है, व्हाट इज़ द सेंट्रल आइडिया ऑफ द पोएम, यानी नज़म का मरकज़ी ख़याल क्या है। सेंट्रल आइडिया कहते हैं मरकज़ी ख़याल को, ठीक है। तो इसका सेंट्रल आइडिया क्या है, वी फील हैप्पीनेस व्हेन वी सी द ब्यूटी ऑफ नेचर, इट अट्रैक्ट्स आवर अटेंशन, इट इज़ द सेंट्रल आइडिया ऑफ द पोएम, यानी जब हम फितरत की खूबसूरती देखते हैं तो खुशी महसूस करते हैं, ये खूबसूरती हमारी तवज्जो खींच लेती है, ये नज़म का मरकज़ी ख़याल है। तो इसमें कुछ अल्फाज हैं, जैसा कि अट्रैक्ट का मतलब होता है खींच लेना, अटेंशन कहते हैं तवज्जो को, बाकी तो आसान से अल्फाज हैं। ब्यूटी ऑफ नेचर का मतलब होता है कुदरत की खूबसूरती, फितरत की खूबसूरती, ठीक है। क्वेश्चन नंबर 2 है, व्हाट डू द डेफोडिल्स रिप्रेजेंट इन द पोएम, यानी नज़म में आबी नरगिस किसको ज़ाहिर करते हैं, ठीक है। तो द डेफोडिल्स रिप्रेजेंट द ब्यूटी ऑफ नेचर इन द पोएम, वी फील हैप्पीनेस व्हेन वी सी देम। नज़म में आबी नरगिस फितरत की खूबसूरती को ज़ाहिर करते हैं, जब हम इनको देखते हैं तो खुशी महसूस करते हैं। तो इसमें एक लफ्ज़ है रिप्रेजेंट का मतलब होता है ज़ाहिर करना, ठीक है। क्वेश्चन नंबर 3 है, क्वेश्चन नंबर 3, व्हाट वेल डू मेमोरीज ऑफ द सीन गिव टू द पोइट, यानी मंज़र की यादें शायर को कौन सी दौलत देती हैं। तो मेमोरीज कहते हैं यादों को, और सीन कहते हैं मंज़र को, ठीक है। मंज़र को कहते हैं सीन। तो इसका आंसर है, मेमोरीज ऑफ द सीन गिव द वेल्थ ऑफ जॉय टू द पोइट इंजॉयज दीज मेमोरीज, यानी मंज़र की यादें शायर को खुशी की दौलत देती हैं, शायर इन यादों से लुत्फ़ अंदोज़ होते हैं। तो इसके अंदर कुछ अल्फाज हैं, इंजॉयज़ का मतलब होता है लुत्फ़ अंदोज़ होना, ठीक है। जॉय
جوائے کہتے ہیں خوشی کو، ٹھیک ہے، باقی تو آسان سے الفاظ ہیں۔ کویشچن نمبر 4 ہے لسٹ دا ورڈز دیٹ ہائڈن دا ساؤنڈ افیکٹ ان دا پوئم، یعنی ان الفاظ کی فہرست بنائیے جو نظم میں صوتی اثرات کو بلند کر دیتے ہیں، نظم کو خوبصورت بنا دیتے ہیں۔ آسان ورڈ میں نظم میں صوتی اثرات کو بڑھانے والے الفاظ کی فہرست بنائیے۔ تو لسٹ کا مطلب ہوتا ہے فہرست بنانا، اور ہائڈن کا مطلب ہوتا ہے بلند کر دینا، ٹھیک ہے، کسی چیز کو بڑھا دینا، اور ساؤنڈ افیکٹ کہتے ہیں صوتی اثر کو، صوتی اثرات کو، ساؤنڈ افیکٹ۔ اچھا، اس کے بعد یہاں پر ہیں دا فالوئنگ آر سم ورڈز دیٹ ہائڈن دا ساؤنڈ افیکٹ ان دا پوئم، کچھ الفاظ ایسے ہیں جو صوتی اثرات کو بلند کر دیتے ہیں۔ کون سے الفاظ ہیں؟ کلاؤڈ اینڈ کراؤڈ، شائن اینڈ لائن، اور گلانس اینڈ ڈانس۔ ذیل میں کچھ الفاظ ہیں جو نظم میں صوتی اثرات کو، یہ تمام الفاظ نہیں ہیں، کچھ الفاظ دے دیے ہیں کیونکہ شارٹ کوئسچن ہوتا ہے عام طور پر۔ تو کون سے الفاظ ہیں دیکھ سکتے ہیں، کراؤڈ اور کلاؤڈ، لائن اور شائن، اور ڈانس اور گلانس۔ یہ الفاظ ایسے ہیں جو صوتی اثرات کو بڑھا دیتے ہیں، ساؤنڈ افیکٹ کو بڑھا دیتے ہیں۔ کویشچن نمبر 5 ہے ہاؤ ہیز دا پوئٹ ہائڈن دا امپیکٹ آف دا پوئم بائی یوزنگ فیگوریٹو لینگویج، ٹھیک ہے، شاعر نے علامتی یا تمثیلی زبان استعمال کر کے نظم کے اثرات کو کیسے بلند کیا ہے؟ تو فیگوریٹو لینگویج کا مطلب ہوتا ہے علامتی یا تمثیلی زبان۔ یہ ایک بڑا ٹاپک ہے اور اس کے اوپر بعد میں ہم کبھی اگر ٹائم ملا تو ڈسکس کریں گے۔ تو بس اس کا آنسر یہ ہے کہ یہ کیا ہوتی ہے، یہ ایک ایسی لینگویج ہوتی ہے جو ہم پوئمز وغیرہ میں استعمال کرتے ہیں، وہ پوئم کو خوبصورت بنا دیتی ہے، ٹھیک ہے۔ تو شاعر جو ہے مختلف قسم کے فیگوریٹو لینگویج استعمال کرتے ہیں۔ مثال کے طور پر اس کا آنسر آپ دیکھ لیں پہلے، دا پوئٹ یوز سملی وین ہی رائٹس I wander lonely as a cloud. I wander lonely as a cloud. He uses personification when he writes fluttering and dancing in the breeze. پہلے اس کی ٹرانسلیشن دیکھ لیتے ہیں۔ شاعر تشبیہ استعمال کرتے ہیں جب وہ لکھتے ہیں میں بادلوں کی طرح تنہا آوارہ گھومتا تھا۔ شاعر تجسیم استعمال کرتے ہیں جب وہ لکھتے ہیں ہوا میں حرکت کرتے ہوئے اور رقص کرتے ہوئے، ٹھیک ہے۔ تو اس میں کچھ الفاظ ہیں۔ پہلا لفظ تو ہے سملی۔ سملی کا مطلب ہوتا ہے تشبیہ۔ تشبیہ کا مطلب ہوتا ہے کسی کی طرح کسی کو کہہ دینا، جیسے کہنا کہ وہ شیر کی طرح ہے، تو یہ کیا کہلاتا ہے؟ سملی۔ یہ آپ کو جو اردو شاعری ہے اس میں بھی یہ استعمال ہوتا ہے۔ تو آپ دیکھ سکتے ہیں کہ شاعر نے اپنے آپ کو کلاؤڈ سے تشبیہ دی ہے اس میں۔ اچھا، اس کے بعد ایک لفظ استعمال ہوا ہے یہاں پر۔ اچھا، لونلی کا مطلب ہوتا ہے تنہا، وانڈر مطلب آوارہ گھومنا، اور کلاؤڈ بادل کو کہتے ہیں۔ اور دوسری جو فیگوریٹو لینگویج استعمال کی ہے شاعر نے وہ ہے پرسونیفیکیشن۔ اس کا مطلب ہوتا ہے تجسیم۔ اس کا مطلب یہ ہوتا ہے کہ کسی جاندار یا کسی انسان کی خوبی کو بے جان چیز کے اندر ظاہر کر دینا۔ جیسے اس میں لفظ استعمال ہوا فلٹرنگ اینڈ ڈانسنگ ان دا بریز۔ تو فلٹر کا مطلب ہوتا ہے حرکت کرنا، ٹھیک ہے، اور ڈانس کا مطلب ہوتا ہے رقص کرنا۔ یہ دونوں خوبیاں انسان کی ہیں، لیکن شاعر اس میں یہ جو خوبیاں ہیں یہ ڈیفوڈلز کے اندر ظاہر کر دیتے ہیں، ٹھیک ہے۔ تو یہاں پر آ کر ہمارا ٹاپک ختم ہو جاتا ہے۔ میں امید کرتا ہوں کہ آپ کو ویڈیو پسند آئی ہوگی۔ اگلی ویڈیو تک کے لیے مجھے اجازت دیں۔